आज ई मगही के 11वां चौपाल है। आ ई चौपाल में हमनी सब अली है, यही सब जानकारी के बात करेला, बातचीत करेला कि कैसे हमनी के विकास होए। हमनी के बाल बच्चा जो है वो जब तक कि बढ़िया से पढ़ाई लिखाई के ओर ध्यान न दे, जब तक हमनी अपन अधिकार के पहचानम न, अपन भाषा के अपन जब तक ध्यान न देम, तब तक हमर कल्याण संभव न है। काहे कि जितना परंपरा से हमनी सब गीत गावित आवित हली, वो गीत आज लुप्त हो गए है। जितना नीमन नीमन गाना हल वो सब आज हमनी सब भुलाइत जाई थी। आज औरत सब के ब्याह के गीत ना आवी थे। हाँ, गीत ना आवी थे तो कौची गावी थे लोग? गावी थे सिनेमा के गाना गावी थे। अब नतीजा ई होइल है कि हमनी सब सब कुछ जब ऐसे ही भुलाइत रहम तो कल जे है अपन पहचान भुला जाए और ठीक वही हो जाए था कि हमनी खूब पढ़ा लिखा करके और उनका आगे बढ़ावी थी आ विदेश भेज दी थी। आ विदेश भेजी थी तब विदेश में इतना हमनी के बाल बच्चा रम जाई थे कि फिर वो हमनी के बारे में कुछ सोचित न है आ न कुछ जाने ला तैयार हुए थे। आज नतीजा ई होल है कि जब हमनी अपन हक अधिकार के बारे में न चिन्हम तब तक और समस्या हमनी के बढ़ल जाए। सुनला हुए कि गांव में कुछ लोग ऐसा हत कि जिनकर मरला 3-4 रोज है हो गेल आ लाश है सड़ल जाए आ आग देवे वाला कोई न है। विदेश में है बेटा बेटी, फोन करल गेल तो कहलक कि तोहनिए सब पैसा भेज दी थी, वह आग दे दिह, श्राद्ध कर लिह। आ वो आबितो न है, आबी थे कब तो यहाँ जे बचल कुचल घर जमीन जे है वो बेच करके अब पैसा लेके जाए जाए थे। तो ई स्थिति होल है। तो जब हम अपनी हमनी अपन भाषा के न समझम, अपन बाल बच्चा के न सिखाएम कि तोरा का करे के चाही आ का न करे के चाही, तब तक हमर जीवन जे है वो बदहाल होइत रहा। हमनी के ई स्तर से तैयार होए के जरूरत है। जैसे कि पहले लोग कहलथिन बहुत सा कि नौकरी अब मगही भाषा पढ़े से बहुत आसानी से मिली थी, आदमिए नहीं पढ़ल लिखल ज़्यादे। आ अब के लैकन जब पढ़ते मगही तो बहुत आसानी से नौकरी हो जाते। तो हमनी के ई ध्यान देवे के जरूरत है आ लैकन के सिखावे के या जगावे के जरूरत है कि ई माने के अब जरूरत न है कि मगही बोले में, मगही पढ़े में आ लिखे में हमनी के लोग पूर्वक कहत, बल्कि जेकरा से तोरा सबसे ज़्यादा भलाई हो जाए, जौन काम से तोरा तुरंत नौकरी मिल जाए, वो काम तू यही करा कि मगही पढ़ावा, संगीत पढ़ावा, बहुत आसानी से नौकरी मिल जाए। आ दूसर भाषा में बहुत भीड़ है आ दूसर विषय पढ़ के बाल बच्चा आगे बढ़तो, परीक्षा देतो तो वहाँ सीट रहतो 10 गो, अब परीक्षा देवे वाला 10 लाख रहतो। अब समझ ल आ मगही में स्थिति हवा सीट है तो 200 250, आवे वाला दिन में 2-4 हजार। अब पढ़े वाला लैकन के संख्या रहतो 3,000 4,000 5,000, तो सबके नौकरी हो जाते। तो ई से अभी आवे वाला आज से 10 साल तो कम से कम निश्चित रूप से हाई स्कूल में, मिडिल स्कूल में और कॉलेज में इतना बहाली भाषा के पढ़े वाला के आवे जाए थे कि जेकर कोई ठीक न है। ई से मगही पढ़ना, पढ़ाना, लिखना और अपन भाषा के पहचान बनाए रखना बहुत जरूरी है। हमनी ई ना समझी कि मगही बोली थी तो हमनी बड़ा बुर्बक, कहीं बोल लेम तो हमरा बड़ा मूर्ख लोग समझ। भोजपुरिया के देखा जहाँ जैतन वो लोग अपन छाप न छोड़ा। वो भोजपुरिये में बात करतन, दूगो भोजपुरी। हमनी मगहिया दूगो जहाँ चल जाए तहाँ चाहे तो हिंदी बोले लगम या तो बहुत ज़्यादा खिसिया जाए तो अंग्रेजी बोले लगम। तो यही हमनी के पहचान होइल। जे मैथिली लोग हत उ कहीं दूगो रहतन वो मैथिलीये में बोलतन। आ ई से उ लोग के भाषा के आज बहुत महत्व है। आ बहुत आसानी से उ लोग के नौकरी हुई थे, उ लोग के बाल बच्चा आसानी से ऑफिसर बनी था। आ हमनी सबके बाल बच्चा ऑफिसर बने के सपना देखी था, लेकिन न बनतन यही कारण से कि जे रास्ता ऑफिसर बने के है खुलल वो रास्ता उनका दिखाई न पड़ी थे। आ यही बात हमनी सब कहेला अली है अपने लोग के बीच में कि बार बार हमनी चूक कैली है, जेकरा कारण से मगही भाषा बोले वाला के संख्या है 5 करोड़। आ लिखाई थे लाखों में भी ना आवी थी हमने। आ आ ई कारण एकर कारण खास हो जाई थे यही कि हमनी के यहाँ जनगणना जब हुई थे तब मास्टर साहब या तो अपने से भाषा के कॉलम में हिंदी भर दी था या हमनिए उछल उछल के हिंदी भरा ली थी कि हम पूर्वक थोड़ी है, हम हिंदियों जाने ही। तो हिंदी जानी था कि तू तो ऊपर पढ़िए गेला आ बालो बच्चा के ऊपर पढ़ावे वाला रास्ता निकाल देला है। तो ई से अब बहुत जरूरी हो गेल है हमनी के जागरूक होए के। हमनी मूर्ख नहीं, अब हमनी मूर्ख भी बनल न रहम, हमनी के चतुर होए के जरूरत है। अपन बाल बच्चा के अपन भाषा मगही पढ़ावे के, मगही गीत सुनावे के और मगही के गाना, बहुत सा गाना हलै मगही में अमुआ के मोजरा से सुनली हुए जे पुराना लोग हथिन उनका याद हुआ होए। तो बहुत सा सिनेमा भी बन गए है। अब ढेर अब लैकन जागलथिन है तो अब ढेर टेली फिल्म भी बना बना करके आ तोरा एथी पर यूट्यूब पर और फेसबुक पर डाली थी। तो ई से भाषा के लिए कौची कौची आंदोलन हुई थे, बार बार आंदोलन हुई थे। एक बार हमनी सब महायात्रा मगही के कैली पद यात्रा विष्णुपद मंदिर से लेकर के राजभवन तक, तो ओकर परिणाम होलै कि बीपीएससी में 283 सीट मिललै मास्टर में बहाल होएला आ 283 में मात्र 6 गो के नौकरी होलै, 6 गो के डिग्रिए हलै। तो संगीत के आंदोलन हमनी सब करली तो ओकरा में पूरा जिला में 31 गो सीट हलै आ 29 गो के डिग्री मिलल हलै, सबके नौकरी हो गेलै। आज 80 गो संगीत के शिक्षक है। वैसे पूरे बिहार में मगही के मात्र 6 गो शिक्षक है। अब धीरे धीरे जब जागरूक लोग होतन, लोग पढ़तन मगही भाषा लेकर के आगे बढ़ करके आ ढेर नीमन नीमन काम हमनी के लैकन करत। गीत गौनाई भी अगर मगही में गावत तब मगही में गीत गौनाई बनावे के, गावे के और सुने के जरूरत है। काहे कि हमनी सब जे है अपने आप के बहुत कमज़ोर और बहुत लाचार और बहुत समझहीन समझिए। थोड़ा सा असफलता मिल जाए तो अपने घरवे में लड़ाई करे लगे, लेकिन वो आपसी लड़ाई से बच करके अपने के मजबूत बनावे के जरूरत है और मगही गीत गावे के जरूरत है। शादी विवाह में आव न हो तब एथी ई प्रयास करे के जरूरत है कि फरमाइश होए कि जहाँ शादी विवाह होए वहाँ कि हमरा मगही के गीत 10 गो जरूर सुनावल जाए, गाड़िए 10 गो सुनावल जाए, लेकिन सुनावल जाए। तो धीरे धीरे जब हमनी सब प्रयास करबै आ सब मिल के जोड़ लगबै तो हमरा उम्मीद है कि 5 करोड़ मगहियन बिहार के 10 जिला में मगही बोलल जा है, झारखंड के 9 जिला में मगही बोलल जा है, लंका में मगही बोलल जा है, नेपाल में मगही बोलल जा है, सूरीनाम में मगही बोलल जा है, फिजी में मगही बोलल जा है, मॉरिशस में मगही बोलल जा है। इतना विदेश में भी तोर भाषा बोलल जा है आ वहाँ लोग मगही बोल के शान से रह हथिन। हमनी नियर मुड़ी झुका करके आई माना हथिन ना कि हमनी बुड़बक ही, बल्कि उ गाना गीत सुना सुना करके आ मगही में बोल करके विदेश में रहे वाला लोग के समझावा हथिन कि हमारी भाषा के बोले वाला लोग भारत में बहुत सा हथिन। तो जब वो कम संख्या में रह करके अपन अस्तित्व बचा के अपन बाल बच्चा के मगही भाषा पढ़ा करके आ गौरव महसूस कर हथिन, तो हमनी के का होइल है? हमनी के जागे के जरूरत है, अपन ताकत पहचाने के जरूरत है और संघर्ष में और मजबूती प्रदान करे के जरूरत है। जग जय मगही, जय बिहार, जय भारत, जय जय संसार। वाह।